हमर घर एक नया मेहमान आइस हे, हमर मंझली देवरानी के बाबू आहे, बेटा। तब हॉस्पिटल में डिलीवरी होइस हे, तब छुट्टी होके घर आहे, त घर में हमन ह आइस हे, तब पूजा करत हवन। अउ पूजा करके हमन ह अंदर लेके जाबो। माँ के जय करत हूँ मैं ह। अउ छोटे बाबू के भी पाँव परत हूँ, काबर कि नन्हा भगवान हरे ओ ह। तेकर सेती अब माँ ह अंदर जावत हे बाबू ला लेके। हमर यहाँ बेटा आए के खुशी में हमन ह आसपास और रिश्तेदार मन ला हमन ह मिठाई बांटे हन सबके घर ऐसे। तो एक एक पाव के मिठाई के डिब्बा ला रिहिस, सब घर बांटे हन। हमर यहाँ बाबू होए हे, त बाबू के ओकर छट्ठी रखे हे, ऐसी 6 दिन के छट्ठी रखे हे, जो कि घर में 6 दिन के छट्ठी मनाथे वैसने। तब छट्ठी में हमन ह नाऊ बुला हन, नेंग ला हटाना हे ऐसे करके। त नाऊ आहे, त मोर पति देव जी के दाढ़ी ला बनात हाबे, काबर कि दाढ़ी बनाना तो सब झन ला जरूरी रथे। हमर बाबू ह घलोक नहा वहा के तैयार हो गे हे पूरा, काबर कि एकर छट्ठी हे करके एला नहुवाइस हे। 6 दिन के छट्ठी में नहुवाथे बाबू ला, त नहा के तैयार होके नया कपड़ा पहिनत हे, अपन नानी घर के कपड़ा ला पहिनत हाबे एहा। अब पहिन के मस्त सुंदर से देखत हाबे बाबू ह मोला, अपन बहिनी ल घलोक देखत रही। ओकर बाद खाना अउ बनाए रहे हन, त सबो झन ह हमरे घरेच के हरे, पूरा भाईच मन हरे, हमर पापा के ओकर भाई मन हरे, कका ससुर, बड़ा ससुर मन ही सबो झन हरे। त सब झन ह खाना खाए बर बइठे हाबे। मुनगा आलू बड़ी के साग खावत हाबे, अउ जिमी कांदा के साग खाथे सबो झन ह। त पहिली हमन ह चाचा मन ल बइठा दे हाबन, अउ हमन परसत हन, हमर माँ चटनी परसिस हे। ए डहान मोर देवरानी अउ जेठानी मन खड़े हाबे, अउ मेंहा परसत हाबो। ओकर मन के नंबर आही तब ओमन परसही। अउ माँ ह सब झन ला चटनी खिलात हाबे। हमर घर के चटनी डाले हे, माँ अपन हाथ से चटनी डालथे, बहुत अच्छा लगथे चटनी ह। त ओ सब झन ला चटनी बांटत। अब हमन ह सब झन ला खिला लेन, अउ सबसे आखिरी में हमन बइठे हन, त सबो झन मिलके हमन भी ह, देरानी, जेठानी, चाची मन ह, मामी सास ह, अउ माँ ह, हमन ह सब झन ह मिलके खाना खात हवन हमन ह। अउ खाना खाए के बाद हमर बेटी के बर्थडे घलोक हे, त शाम कन हमन ह बर्थडे मनाबो, ऐसे करके सब तैयारी म हन। अब मोर बड़े बेटी के बर्थडे रहिस हे वही दिन, तब हमन ह बर्थडे के तैयारी में जुट गे हन। मोर मंझली चाची, छोटे चाची चाचा हरे ए ह, त मन पूजा करत हे मोर बेटी के। ओकर बाद सबसे छोटे चाची चाचा हरे ए मन ह, तब ए मन ह मोर बेटी के यहू मन आरती करत हाबे, काबर कि सबो झन ला करना हे ना आरती, तेकर वजह से चाची मन घलोक आरती करत हाबे। ए हरे मोर भैया भाभी, भैया भाभी मन भी हा अपन भांजी के टीका लगात हे, आरती करत हे। बर्थडे हरे तब ओ मन हा सब, भाई हा गिफ्ट नइ ला रिहिस हे, तेकर वजह से अपन भांजी ल पैसा दिस हे। ए हरे मोर चाची, अउ ए भी हा भाई हरे मंझली देवरानी के, ओकर मम्मी अउ ओकर भाई हरे। त एमन भी हा मोर बेटी के पूजा करत हाबे, बर्थडे पूजा। तब एमन अपन गिफ्ट में लाहे चॉकलेट, तो मोर बेटी बहुत खुश हो गई। ये हरे मोर ननद, ये हरे मोर जेठानी हरे। त मोर जेठानी, मोर जेठ जी ह सो गे रिहिस हे, त वो कथे, "मही ह अकेला पूजा कर लेथों," करके अकेला पूजा करके पैसा धरिस हे। ये हरे मोर बड़े चाची सास, त ए भी ह सब लइका मन ला आरती करके टीका ला लगात हाबे, अउ सब झन ला बारी बारी से टीका लगात, कोनो ल छोड़ो नहीं ऐसे करके, ये अपनो नतनीन ला लगात हाबे। सब झन नतनीन नतनीन हे, नाती में तो ये दे एक झन चाची के साथ में खड़े हे। अब आगे मोर छोटे देवर देवरानी ह, एमन भी ह पूजा आरती करिस हे, अउ करे के बाद एमन ह सब टीका लगात हाबे सब झन के में। मोर बेटी मन के में पूरा टीका लगात हे, एमन ह तो पूरा टीका लगा लगा को नइ लगवाओं ऐसे कहात हे, लाल लाल हो जाथे ऐसे करके। ये हरे हमर ननद, हमर ननद ह घलोक आहे। ये हरे नंदोई भाई हमर। तब दुनों झन के में मन ह कहात हे, बर्थडे वाले टोपी ला लगा, तब अच्छा दिखही बुआ फूफा करके। ए मन ह हे करत हे, तब वहू टीका लगात हे अउ गिफ्ट में कुछु लाए हे। अब आगे हमर माँ के नंबर, माँ ह घलोक आरती करत हाबे। सब ह छट्ठी, सुबह छट्ठी रिहिस त थक गे रिहिस हे, त माँ आरती करत हे ये दे बच्चा मन के। अब आगे हमरो मन के नंबर ह, त हमन ह दुनों झन ह पूजा करत हन, मैं ह, मोर पति देव जी ह, सब्बो बच्चा मन के टीका लगाबो अउ सब्बो झन के आरती करे हन। ये देख सकथो आप मन ह। ये वीडियो ह कैसे लगत हे, तेला आप मन ह कमेंट में जरूर बताहू, अउ लाइक अउ सब्सक्राइब करे बर मत भुलाहू संगवारी हो। मोर बेटी मन ला कैसे पैसा देवत हे सबो झन ला, ओ कहत एक झन ला नइ दों, दुहूँ त सबो झन ला दुहूँ, काबर कि एक झन ला दुहूँ त बाकी मन गुसिया जही, ऐसे कहिके सबो झन ला देके खुश करत हावे। अब बर्थडे, अब केक काटे के तैयारी चलत हेवय, तो आपो मन केक काटे के मजा लो। Happy birthday to you. Happy birthday dear Mahi. Happy birthday to you. सब्बो झन ह एक साथ मिले हावे, त सब झन अपन अपन बातचीत करत रहिस हे। अउ बातचीत करे के बाद एमन अब घर जाए के तैयारी में बैठे हे। जल्दी जल्दी केक कटही, तहन केक कटिस हे, तहन ओकर बाद घर जाए बर जल्दी जल्दी करत हावे एमन ह। माँ ह अउ चाची ह कितना अच्छा से बात करत हावे, एमन कुछ अपन बातें करत हे। अउ टीवी में चलत हे हमर घर के छोटे वाले के शादी के कैसेट ह, त सब झन देखत रहिस हे। हमन बैठे हन, भैया भाभी, मैं ह, मोर पति देव जी ह खड़े हावे। अब बच्चा मन ह एक दूसरा ला केक खिलात हावे ऐसे, अउ एक दूसरा के गाल में लगात हे। तब बड़े वाली बेटी बोलथे, "मत लगा, अच्छा नहीं लगे मोला," करके नहीं लगान देथे, अउ सब झन ला केक ला डांस करते ना। अब ओकर बाद मोर बेटी मन ह अपन गाना लगा के ओमन डांस करत हे, मस्त मजा लेवत हे ओमन भी ह। चलो आप मन भी ह देखो ओकर मन के डांस ला, मोर बेटी मन के। गोल गोल घूम अवनी, गोल गोल घूम, गोल गोल घूम। एला रुक रुक के बनाए ल पड़थे का? एमन दूर दूर में नाचो, पास में नाचो।